अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वलक़द अख़ज़ल्लाहु मीसाक़ बनी इस्राईल वबअसना मिनहुम इस्नई अशर नक़ीबा वक़ाल अल्लाहु इन्नी मअकुम लइन अक़मतुमुस्सलात व आतयतुमुज़्ज़कात व आमनतुम बिरुसुली व अज़्ज़रतुमुहुम व अक़रज़्तुमुल्लाह क़र्ज़न हसनन लउकफ़्फ़िरन्न अन्कुम सय्यिआतिकुम व लउदख़िलन्नकुम जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हार फमन कफ़र बअद ज़ालिक मिनकुम फ़क़द ज़ल्ल सवाअस सबील। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाह तबारक व तआला फरमाए वलक़द अख़ज़ल्लाहु मीसाक़ बनी इस्राईल अल्लाह बनी इसराईल खां बेशक अंजाम वरितो। ईअं न आहे त वाइदा अंजाम रुॻो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मत खां ई वरिता विया, पहिरियनि उम्मतनि खां बि अंजाम वरिता विया। वबअसना मिनहुम इस्नई अशर नक़ीबा ऐं मंझंदि 12 सरदार मुक़ररु कयासीं। बनी इसराईलनि जे 12 कबीलनि मां हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम 12 सरदार चूंडिया। उनजो कमु ही हो त उहे पंहिंजे क़ौम खे वाइदे पूरे करण जो ताक़ीद ऐं उनजे अहवालनि जी निगरानी कनि। अजीब इत्तिफ़ाक़ ही आहे त हिजरत खां पहिरीं अंसार सहाबा रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन लैलतुल उक़बा में नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे हथ मुबारक ते बैयत कयाऊं, उन्हनि मां बि 12 ई नक़ीब मुक़ररु थिया ऐं उन्हनि 12 माण्हुनि पंहिंजे क़ौम जे तरफ़ां हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे हथ मुबारक ते बैयत कई। हज़रत जाबिर रज़ी अल्लाह तआला अन्हु हिकु हदीस में नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन उम्मत जे बारे में जेका 12 ख़लीफ़ा पेशन गोई फरमाई उन्हनि जो अदद बि बनी इसराईल जे नक़ीबनि सरदारनि अदद जे मुआफ़िक़ आहे। मुफ़स्सिरनि तौरात मां नक़ुल कयो आहे त हज़रत इस्माईल अलैहिस्सलातु वस्सलाम खे अल्लाह ताला फरमायो मां तुंहिंजे औलाद मां 12 सरदार पैदा कंदुसि। घणो करे उहे 12 आहिनि जिन जो बयान हज़रत जाबिर बिन समरा जे हदीस में आहे। वक़ाल अल्लाहु इन्नी मअकुम ऐं अल्लाह तबारक व तआला चयो त बेशक अव्हां सां साण आहियां, गॾु आहियां। ही ख़िताब वारनि सरदारनि खे आहे, यानी तव्हां पंहिंजो फ़र्ज़ ऐं ज़िमेदारी अदा कयो। मुंहिंजी इमदाद ऐं साथ तव्हां सां आहे। या सभिनी बनी इसराईलनि खे ख़िताब आहे त मां तव्हां सां गॾु आहियां। कंहिं वक़्तु बि तव्हां मूंखे पाण खां परे न सम्झो। जेको बि मामिलो तव्हां कुझ में या ज़ाहिर ज़हूर कंदो उहो हर जाइ ते हर वक़्त में ॾिसी ऐं ॿुधी रहियो आहियां। तंहिं करे जो कुझु बि कयो ख़बरदार थी कयो। पोइ वॾेरा हुजनि, सरदार हुजनि, आम माण्हू हुजनि, अल्लाह तबारक व तआला फरमायो मअकुम मां तव्हां सां गॾु आहियां। जेकॾहिं चङे रस्ते ते हलंदव, आम रैयत खे बि हुकुम आहे त पोइ अल्लाह पाक जी मदद तव्हां सां शामिल हाल रहंदी।
चङनि मुड़ुसनि खे बि हुकुम आहे त तव्हां पंहिंजे रहियत जी सही नमूने सां सार संभाल लहंदव, दुख सुख में गॾु थींदव। अलाह थो फरमाए मां तव्हां सां गॾु आहियां। लइन अक़मतुमुस्सलात व आतैतुमुज़्ज़कात, जेकॾहिं निमाज़ पढ़ियव ऐं ज़कात ॾिनव ऐं मुंहिंजनि पैगंबरनि खे मञव, वआमनतुम बिरुसुली वअज़्ज़रतुमूहुम, ऐं पैगंबरनि खे मञव बि, खेनि मदद कयव, वअक़रज़्तुमुल्लाह क़र्ज़न हसना, ऐं अल्लाह खे चङो कर्ज़ ॾिनव। पोइ इन जो फ़ाइदो छा थींदो? अल्लाह तबारक व तआला ते बयान करणु फरमायो, लौ कफ़िरन्न अन्कुम सय्यिआतिकुम, तव्हांजो मदायूं अवां खां ज़रूरु वेठींदुसि, अवां जा जेके गुनाह आहिनि तव्हांखे माफ़ कंदुसि। इन निमाज़ पढ़ण जे करे, ज़कात ॾियण जे करे, रसूलनि जे मथां ईमान आणण जे करे, इन्हनि रसूलनि कासिदनि नेकनि माण्हुनि जी मदद करण जे करे, ऐं जेको तव्हां अल्लाह जे नाले ते ॾियो था इहो हिकिड़ो कर्ज़ु आहे सुहिणो। जीअं इंसान खे कर्ज़ु ॾींदो आहे सुहिणे नमूने सां त पोइ मोटी मिलंदो आहे, त अल्लाह तबारक व तआला जो बि वाइदो आहे जेको तव्हां मुंहिंजे नाले ते ॾियो था मां तव्हांखे ॾींदुसि, पर अञा वधाए ॾींदुसि। इन्हनि ॻाल्हियुनि जे करे अल्लाह पाक फरमाए थो मां तव्हांजे गुनाहनि खे माफ़ कंदुसि। वलउदखिलन्नकुम जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हार, ऐं अव्हांखे अहिड़नि बाग़नि में ज़रूरु दाख़िल कंदुसि जिन जे हेठां नहरियूं वहंदियूं आहिनि। आम पाणी ज़मीन खां हेठि हूंदो आहे त उन बाग़नि में, अॾनि में, वाहन में पाणी पियो हलंदो। अल्लाह खां दुआ आहे त रब साईं तव्हां असांखे 5 वक़्त नमाज़ अदा करण जी तौफ़ीक़ अता फरमाए, ज़कात अदा करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। ऐं हक़ वारनि जी मदद करण जी रब साईं तौफ़ीक़ अता फरमाए। जेको अल्लाह पाक माल ॾिनो आहे उहो माल रब जे नाले ते ख़र्च करण जी रब साईं तौफ़ीक़ अता फरमाए। मस्जिद में, मदरसनि में ग़रीबनि सां, यतीमनि सां, रननि ज़ालनि सां, जेके लाचार आहिनि उन्हनि सां इंसान मदद करे। अल्लाह जो वाइदो आहे त तव्हांजो इहो कर्ज़ु आहे, पर कर्ज़ु सुहिणो आहे, त मां बि तव्हांखे वरी सुहिणे नमूने सां इहो कर्ज़ु मोटाए ॾींदुमि, वधाए ॾींदुमि। अल्लाह ताला कर्ज़ु ॾियण मां मुराद उन जे दीन, उन जे पैगंबरनि जे मदद ऐं साथ ॾियण में माल ख़र्च करणु। जहिड़ीअ तरह कर्ज़ु ॾियण वारो हिन उमेद सां ॾींदो आहे त उनखे पंहिंजा रुपया वापसि मोटी मिलंदा, कर्ज़ु वठण वारो उन जे अदा करण खे पंहिंजो पाण ते लाज़िम कंदो आहे। अहिड़ीअ तरह अल्लाह ताला जी ॾिनल जेका शइ उन जे रस्ते में हिते मोमिन ख़र्च कंदो उहा हरगिज़ गुम ऐं घटि न थींदी। अल्लाह ताला कंहिं मजबूरीअ खां न बल्कि रुगो पंहिंजे फज़ल ऐं करम सां पंहिंजे मथां लाज़िम कयो आहे त उहा शइ तव्हांखे तमामु वॾे नफ़े ऐं फ़ाइदे जी सूरत में वापसि करे ॾे। चङो कर्ज़ मां मुराद ही आहे जो इख़लास सां ॾियो ऐं पंहिंजी प्यारी ऐं पसंदि कयल वणंदड़ ऐं पाक ऐं साफ़ सुठे माल मां ॾियो। ॿी जाइ ते रब साईं फरमायो लन तनालुल बिर्र हत्ता तुनफ़िक़ू मिम्मा तुहिब्बून, हरगिज़ तव्हां
नेकी नथा हासिल करे सघो, नेकीअ ताईं नथा पहुची सघो जेसि ताईं जो तव्हां ख़र्च कयो उहा शइ जेका तव्हांखे प्यारी हुजे। असां माण्हू जेका शइ ॾींदासीं उहा ॿिए नंबर ऐं टे नंबर वारी ॾींदासीं, अवल नंबर खां कीबाईंदासीं त इहे पैसा छा ईंदी। अंब बि भला विकिणंदासीं, खारकूं बि भलियूं विकिणंदासीं, जेके घटि दर्जे जी हूंदियूं उहे अलाह जे नाले ते ॾींदासीं ग़रीबनि मिसकीननि खे। ईअं न, जीअं अलाह जो नालो रब जी ज़ात हर शइ खां मथां आहे, उहो माण्हू अलाह जे नाले ते ॾे त शइ बि भली ॾे, तव्हां त अलाह तबारक व तआला उनजो बदिलो बि ओड़ो अता करणु फरमाए। हिकिड़ी आयत सगोरी नाज़िल थी, मन ज़ल्लज़ी युक़रिज़ुल्लाह क़र्ज़न हसना। ग़ालिबन हज़रत अबू दरदा रज़ी अल्लाह तआला अन्हु आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पुछा करे थो त साईं कर्ज़ मां मुराद छा आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जीअं दुनिया में कर्ज़ वठिबो आहे, वठण वारो ॾींदड़ खे चवंदो आहे त मां तोखे फलाणी तारीख़ ते फलाणे फ़सुल ते मोटाए ॾींदुसि, ॾियण वारो उन अंजाम जे लिहाज़ सां ॾींदो आहे, वठण वारे जे बि नियत में ॾियण जो इरादो हूंदो आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जेकॾहिं कर्ज़ वठंदड़ सची नियत जो इरादो रखी करे कर्ज़ खणंदो, अल्लाह तबारक व तआला उनखे लाहिण जी बि तौफ़ीक़ ॾींदो। पर जेकॾहिं ठॻीअ सां कर्ज़ वरितई त पोइ उनखे तौफ़ीक़ न थींदी, कूड़नि वाइदनि मथां कूड़ा वाइदा कंदो रहंदो। तंहिंजे करे पहिरीं शइ इहा आहे त इंसान कर्ज़ खणे न, इंसान जो कर्ज़ न खणे, पर जेकॾहिं खणे त उनजे लाहिण जे बि होशियारी वठे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने मुबारक में जॾहिं को जनाज़ो ईंदो हो, पाण पहिरियों पुछा कंदा, छा हिन ते कर्ज़ त न आहे। पोइ कर्ज़ लाहिण जो जेसि ताईं कोई ज़िमो न खणंदो तेसि ताईं हुनजो जनाज़ो निमाज़ न पढ़णु फरमाईंदा हा। अॼुकल्ह कर्ज़ जी परवाह ई कोन्हे, जेका शइ खणिबी आहे उहा खुटंदी आहे, पर कर्ज़ अहिड़ी शइ आहे जे खण ते वधंदो वञे। कर्ज़ मर्ज़ आहे, तंहिंजे करे अलाह खां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन कर्ज़ खां बि पनाह वरिती आहे त रब मुंहिंजा मूंखे कर्ज़ खां बि बचा, औज़ु बिका मिनद दैन, मां तोखां पनाह थो वठां कर्ज़ जे बारे में, व क़हर रिजाल, ऐं माण्हुनि जे ॾाढ खां बि तोखां पनाह थो वठां। उन सहाबी सगोरे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पुछा कई, पाण फरमाए त जीअं दुनिया में इंसान कर्ज़ सोनो ॾींदो आहे वरी वक़्त ते मिलंदो आहे, अहिड़े नमूने सां जेको अलाह जे नाले ते बानो ॾिए थो, अलाह बि सुहिणे नमूने सां मोटाए ॾींदो, बरकत ॾींदो। साहबी सगोरे चयो त साईं मूंखे 2 बाग़ आहिनि, 2 ई बाग़ मां अलाह जे नाले ते वक़ुफ़ कया, जाते अवां उन्हनि खे ख़र्च कयो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, पंहिंजे अहल अयाल खे सुञो न छॾ, उन्हनि जे लाइ कुझु रख। साहबी सगोरे अर्ज़ु कया, रसूलुल्लाह फलाणो बाग़ जेको आहे उहो भलो आहे, उहो मां अलाह जे नाले ते ॾिनो, पोइ हाणे तव्हां उन बाग़ जे रक़म खे खजनि मां जेके खारकूं थियनि काथे बि ख़र्च कयो, मां उहो अलाह जे नाले ते ॾिनो। उन साहबीअ जे शान में इहा आयत नाज़िल थी, या जॾहिं नाज़िल थी त उन साहबीअ सगोरे ईअं पंहिंजो भलो बाग़ फरंदड़ खजूं अलाह जे नाले ते वक़ुफ़ कयूं। त हिननि आयतुनि जे अंदरि बि अल्लाह तबारक व तआला फरमाए थो, जेकॾहिं तव्हां कर्ज़ ॾींदव, निमाज़ पढ़ंदव, ज़कात ॾींदव, रसूलनि जे रिसालत ते ईमान आणींदव ऐं उनजी मदद कंदव, अलाह खे कर्ज़ ॾींदव, कर्ज़ ॾियणु सुहिणो, त पोइ अलाह पाक तव्हांजे ख़ताउनि खे, मदायुनि खे, गुनाहनि खे माफ़ कंदो ऐं तव्हांखे जन्नत में दाख़िल कंदो। अहिड़ी जन्नत
जंहिंमें बाग आहिनि, पाणी बि जाम थो वहे, उन में नहरियूं आहिनि। दुनिया जे बागनि में कॾहिं सोकड़ थिए थी, कॾहिं पाणी कोन्हे, कॾहिं फर घटि वधि आहे, पर जन्नत जा बाग उहे आहिनि जेके हमेशह जो हमेशह जे लाइ फर उन्हनि में बीठो हूंदो, पाणी जाम हूंदो, मिठो पाणी हूंदो। तंहिंजे करे मुस्लमानों 5 वक़्त निमाज़ जी पाबंदी कयो। जंहिंखे अल्लाह पाक माल ॾिनो आहे, माल जी सारे संभाले करे ज़कात अदा कयो। ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जेको बि दीन आहे, क़ुरान आहे, दीनी अहकाम आहिनि अहादीस मुबारक जे अंदरि, उन जे मथां ईमान ऐं वक़्त जे हिन वक़्त जे उलमा किराम हक़ जे आलमनि जो साथ, त पोइ अल्लाह जो वाइदो आहे, इन माको मां तव्हां सां गॾु आहियां, मुंहिंजी मदद तव्हां सां शामिल हाल आहे। रैयत बि जेकॾहिं चङा कम कंदी, अल्लाह उन्हनि सां बि गॾु आहे, उन्हनि जी बि मदद कंदो रहंदो। हिते आहे मदद जो वाइदो। हूअं त अल्लाह हर कंहिं सां गॾु आहे, काफ़र हुजे मुस्लमान हुजे, पर हिते मदद जो वाइदो आहे। जेके चङा आहिनि उहे बि चङाई कंदा रहंदा, अल्लाह जी मदद उन्हनि सां हूंदी, मामलात ठहंदा वेंदा, जुड़ंदा वेंदा। नंढा वॾेरा हुजनि, सरदार हुजनि, अल्लाह खां दुआ आहे त रब साईं तव्हां असां समूरनि खे क़ुरान पाक जे तालीम जे मुताबिक़ ज़िंदगी बसर करण जी रब साईं तौफ़ीक़ अता फरमाए। फमन कफ़र बअद ज़ालिक मिनकुम फ़क़द ज़ल्ल सवाअ अस्सबील। सो वरी हिन खां पोइ अवां मां जेको काफ़र थींदो, सो बेशक सिधी वाट खां भुलो। अहिड़े साफ़ ऐं पके अंजाम इक़रार खां पोइ बि जेको माण्हू अल्लाह ताला जो वफ़ादार साबित न थियो ऐं ठगी ऐं ख़यानत ते संदरो ॿधी बीठो रहियो, पक सम्झो त हिन कामयाबी ऐं छुटकारे जो सिधो रस्तो गुम कयो। नथो चई सघिजे त उहो माण्हू हलाकत जे कहिड़ी खॾ में वञी किरंदो। बनी इसराईलनि खां जिन ॻाल्हियुनि जो अंजाम वठणु हिननि आयतुनि में बयानु आहे, निमाज़, ज़कात, पैगंबरनि ते ईमान आणणु, उन्हनि जे जानी ऐं माली मदद करणु, उन्हनि मां पहिरियों इबादत बदनी आहे, ॿी माली आहे, टी क़ल्बी आहे जेका लिसानीअ सां गॾु आहे, चौथी हक़ीक़त में टे जे इख़लाक़ी तकमील आहे। ॼण त उन्हनि शयुनि खे बयानु करे इशारो कयो वियो त जान, माल, दिलि, मतिलबु हर नमूने अल्लाह तबारक व तआला जी इताअत ऐं फर्मा बरदारीअ जो इज़हार कयो। पर बनी इसराईलनि हिकु हिकु करे सभिनी वाइदनि अंजामनि जी भञकड़ी कई ऐं कंहिं बि कौल इक़रार ते क़ाइमु न रहिया। उन्हनि अंजामनि खे भॻो, वाइदे ख़िलाफ़ी कई, पोइ उन जे करे उन जे मथां लानत पई। दुआ आहे अल्लाह पाक तव्हां असांखे अंजामनि जे पूरे करण जी रब साईं तौफ़ीक़ अता फरमाए। ही बरकत भरियो महीनो ज़ुल्हज जो आहे, जंहिंजे 10 तारीख़ ते हज़रत इस्माईल अलैहिस्सलातु वस्सलाम जे यादि में हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे सुन्नत तरीक़े जे मथां अमल करणु, शरीयत मुहम्मदी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में मालदारनि जे मथां उज़ई वाजिब 10, 11, 12 तारीख़ ऐं 18 तारीख़ ते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे प्यारे ॼाटे हयादार जी शहादत आहे। हिकिड़े दफ़े रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जबल ते चढ़णु फरमायो, जबल ॾकणु लॻो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, ए जबल चुप कर, तुंहिंजे मथां हिकु नबी आहे, हिकु सिद्दीक़ आहे, 2 शहीद आहिनि। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु
हज़रत अबा बकर सिद्दीक़ हा, हज़रत उमर फारूक हा, ऐं टियों हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु हुया। टे सहाबी सगोरा। उन्हनि में पहिरियों सच्चार सिद्दीक़, ॿियो उमर फारूक ऐं हज़रत उस्मान गनी, जेके रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन धीअरे शहादत जी ख़ुशख़बरी ॼण फरमाई हुई। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दौर मुबारक में हिकिड़ो जनाज़ो आयो। पाण उन जो जनाज़ो न पढ़णु फरमायूं। पाण फरमायो त हज़रत उस्मान सां बुग़्ज़ रखंदो हो, घटि वधि ॻाल्हाईंदो हो, तंहिंजे करे मां मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन जो जनाज़ो न पढ़ंदो। तंहिंजे करे कंहिं बि इंसान खे मजाल नाहे जो कंहिं बि सहाबीअ खे घटि वधि ॻाल्हाए। ख़ुसूसन ख़ुलफ़ाए राशिदीन मां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पारत करण फरमाई, अल्लाह अल्लाह फी अस्हाबी ला तत्तखिदूहुम मिन बादी गरदा फमन अहब्बहुम फबिहुब्बिही अहब्बहुम वमन अबग़दहुम फबिबुग़्ज़िही अबग़दहुम। अल्लाह खां डिॼिजो, अल्लाह खां डिॼिजो सहाबा किराम जे बारे में। मूं खां बाद में उन सां बुग़्ज़ न रखिजो। जंहिं इन सां मोहबत रखी ॼण त उन मूं सां मोहबत कई, जंहिं उन्हनि सां बुग़्ज़ रखियो, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था ॼण त मूं सां बुग़्ज़ रखियो। तव्हां असां उन्हनि सां यारी ऐं दोस्ती रखूं था जंहिंजे मथां दिलि मुतमइन आहे त ही त ॿिन्ही जहान जे सरदार हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा शागिर्द ऐं साथी ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुक्म जे मथां हर शइ क़ुर्बान करण वारा जान घोरींदड़ सहाबी सगोरा हा। हर एक जी तारीख़ बयान कजे त किताब तारीख़नि सां भरिया पिया आहिनि। अल्लाह खां दुआ आहे त रब साईं तव्हां असां समूरनि मुस्लमाननि खे समूरनि सहाबा किराम अलबत निज़ाम सां सची मोहबत अता फरमाए ऐं बुग़्ज़ खां बचाए। त ही महीनो क़ुर्बानियुनि जो आहे। दुआ आहे अल्लाह पाक तव्हां असांखे इन बरारनि महीननि जे क़दुरु करण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं अक्सर इबादत करण जी रब साईं तौफ़ीक़ अता फरमाए। आमीन। व आख़िरु दाअवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।